देखियो अखिलेश जी के योजना कमाल, यूपी झूमत बाटे हो कि यूपी झूमत बाटे हो कि जिया मुलायम जी के लाल, यूपी झूमत बाटे हो कि जिया मुलायम जी के लाल, यूपी झूमत बाटे हो। देखिए अखिलेश जी के योजना कमाल, यूपी झूमत बाटे हो कि यूपी झूमत बाटे हो कि जिया मुलायम जी के लाल, यूपी झूमत बाटे हो कि जिया मुलायम जी के लाल, यूपी झूमत बाटे हो। जिया भैया पानी के मिटल परेशानी, जमी के किसनवा करी हया बहो किसानी, बिजली पानी के मिटल परेशानी, जमी के किसनवा करी हया बहो किसानी, लइका सियान सभे भइल निहाल, यूपी झूमत बाटे हो कि यूपी झूमत बाटे हो कि जिया मुलायम जी के लाल, यूपी झूमत बाटे हो कि जिया मुलायम जी के लाल, यूपी झूमत बाटे हो। गाँव बनल सरकारी अस्पताल हो, रोगियन के सेवा मिले लागल तत्काल हो, गाँव बनल बा सरकारी अस्पताल हो, रोगियन के सेवा मिले लागल तत्काल हो, डॉक्टर सब करे ढंग से जांच पड़ताल, यूपी झूमत बाटे हो कि यूपी झूमत बाटे हो कि जिया मुलायम जी के लाल, यूपी झूमत बाटे हो कि जिया मुलायम जी के लाल, यूपी झूमत बाटे हो। या गाँव शहर शहर रोड बनावले, लइकन के पढ़ेला स्कूल खोलावले,
गावे गावे शहर शहर रोड बनावाले लड़िकन के पढ़ेला स्कूल खोलावाले रवि रंझा कहे रउआ पानी पे मिसाल यूपी झूमत बाटे हो यूपी झूमत बाटे हो जिया मुलायम जी के लाल यूपी झूमत बाटे।